घेरत बाटे पूरा यूपी पुलिस, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। गोली बम चले खाली चले रंगदारी, यार तोहर लड़की सब लड़का सब पे भारी, यार तोहर लड़की सब लड़का सब पे भारी। गोली बम चले खाली चले रंगदारी, यार तोहर लड़की सब लड़का सब पे भारी। लागल बा मर्डर के केस 10-20, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। पियत बाटिन हम दारू इंग्लिश, लले यही बटक के हम किस। लागल बा मर्डर के केस 10-20, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। घेरत बाटे, घेरत बाटे, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। सुल्तानपुर अमेठी लखनऊ में चले राजे, यार तोहर शूटर चले अपने साम्राज्य, यार तोहर शूटर चले अपने साम्राज्य। सुल्तानपुर अमेठी लखनऊ में चले राजे, यार तोहर शूटर चले अपने साम्राज्य। लागल बा धारा 302 के 10-20, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। पियत बाटिन हम दारू इंग्लिश, लले यही बटक के हम किस। लागल बा मर्डर के केस 10-20, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। घेरत बाटे, घेरत बाटे, घेरत बाटे पूरा यूपी पुलिस। आही रंगदार हम लड़का खानदानी, अपने मन के राजा आही करी मन मानी, अपने मन के राजा आही करी मन मानी। आही रंगदार हम लड़का खानदानी, अपने मन